थे, हमर गांव में चावल वितरण करत हे, त ओकर बर भी चावल लेन जाहूँ। हे गाइस, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत है संगवारी हो। तो चलो आज का ब्लॉग स्टार्ट करथन। त रोशनी काय करत हे? रोशनी फिलहाल अभी नहीं है, खाना पीना पका दे हे, अब ब्रश घसे गे हे सेहरांग, है ना। और सुबह सुबह के नज़ारा कुछ अच्छा लगा संगवारी हो। सूर्य देव देखो मस्त उगे हे अपन जगह में, और ताज़ा ताज़ा बढ़िया लागत हे भाई, बढ़िया लागत हे। और आज करहूँ परतिंडी गांव के एडिटिंग करहूँ, वो गांव के ब्लॉग ला एडिटिंग करहूँ। वहाँ के तो हो गए कंप्लीट। अगले ब्लॉग, पिछले ब्लॉग में अपन देखे हो। तो संगवारी हो, हमन के खाना पीना पक गए जी, खाना पीना भी पक गए। ते दे रोशनी मोर बर निकालत हे। का सब्जी रोशनी आज? भाजी। का भाजी रोशनी? रथिया के। हाँ, हमर मैना बोलत हे रथिया के भाजी साग राखे मोर बर। देखे, रोज खाथों मैं भाजी साग रथिया वाला। आए दे चटनी। का चटनी रोशनी? टमाटर के। आ तें नी खास रोशनी? हाँ, हाँ। खाबे, तहूँ खाबे? हाँ, अरे। तो चलो संगवारी हो, खाना पीना करथन जी, रोशनी निकाल दे। तो संगवारी हो, अभी करीबन 12 बज गए संगवारी हो, और सुबह टाइम खाना पीना खा के बस मैं एडिटिंग में दिन भर लगे रहे हूँ। और आज एडिटिंग करत हूँ मैं, हाँ, परतिंडी के एडिटिंग करत हूँ, परतिंडी गांव के ब्लॉग करत हूँ, ओकर एडिटिंग करत हूँ। पूरा काम फिनिश हो गए, अब थंबनेल बनाए बर काम बाकी है, और ओकर भी ट्रेलर अपलोड पहली करहूँ, ओकर बाद पिक्चर अपलोड करहूँ, तब कुछ हट के करने वाला हूँ। आप मन ला अभी कुछ धमाकेदार वीडियो देखे मिलही। जैसे 9 तारीख स्टार्ट होही, ओकर बाद आप मन ला धमाकेदार वीडियो देखे मिलही। पहले ट्रेलर, फिर पिक्चर। तो ऐसे एडिटिंग करत हूँ, बहुत ज़्यादा समय लेथे एडिटिंग करे बर, तो ओकरे बहुत ज़्यादा समय हो गए संगवारी हो। अभी नहा धो के रेडी हो चुके हूँ, और रोशनी खाना पीना निकालत हे, दे खाबो अभी। अब खवाई पियाई तो ये का है, दिन भर खावा पियो, एडिटिंग करो। ए दे, रोशनी खाना निकालत हे, रोज दोनों झी बर, त खाना पीना खाबो। त चलो खाना पीना हमन खाथन, फिर बताबो कुछ कहानी। लाइफ स्टाइल ब्लॉग है ना, डेली लाइफ स्टाइल जो रथे हमर जिंदगी में, वही ला हमन बताथन। और कोई बेकार बेकार थंबनेल नहीं डालन, जो रथे रियलिटी वही ला बताथों मैं। अगर थंबनेल देख के अपन क्लिक करहू ना, वही ला भेंटहू अंदर में, बाकी आने कुछ नहीं भेंटो कि 3G ला 4G बना, ए यहाँ पर कुछ बम फूट गया और वहाँ पर बम फूटा नहीं वीडियो में, ऐसे कुछ थंबनेल नहीं रहता मेरे यूट्यूब में, बस जो रहता है वही बताता हूँ। तो चलो आप मन बने रहो। अब आप मन घर के ही वीडियो ला देख के बोर हो जात हो, फैमिली ब्लॉग ला, ओकर में है ना, आप मन ला बोर होन नहीं दों मैं हा, ओकर में हा गाँव के ब्लॉग ला बनात हूँ मैं हा, अलग अलग कुछ नया नया बीच बीच में आप मन ला देत रहूँ, तो आप मन ला भी अच्छा लगही। ओकर लिए मैं है ना गाँव के अउ जगह जगह जाके कुछ अलग अलग बीच में आप मन ला दे देहूँ ना, एक दिन फैमिली ब्लॉग, एक दिन गाँव के ब्लॉग, तो आप मन ला अच्छा लगही। अब मोर यूट्यूब चैनल में रुकहू, तो वही प्लानिंग करे हूँ मैं, स्टार्टिंग से ही कुछ यूनिक करहूँ करके सोचे हूँ, ओकर बर मैं गाँव के ब्लॉग बनात हूँ, अउ आप मन ला देत हूँ, आप मन पसंद करत हो, तो प्यार और दुलार ला बनाए रखू संगवारी हो। आगे कभू मत छोड़ू भाई, मोर चैनल ला सब्सक्राइब करे हो त सब्सक्राइब कभू मत करो, यही रिक्वेस्ट है आप मन ला। तो हम फिलहाल अभी खाना पीना खाथन, फिर का करबो, कैसे करबो, आप मन देखू आगे। त संगवारी हो, अभी 3 बज के 50 मिनट हो गए हे, और आज चावल देथे, हमर गांव में चावल वितरण करत हे, तो ओकर बर भी चावल लेन जाहूँ। और जो अभी एडिटिंग करत रहे हम, यहाँ कहाँ करत रहे संगवारी हो, भुला जात हूँ जी, परतिंडी। त परतिंडी गांव के कंप्लीट हो गए हे, वीडियो बना डारे हूँ, ट्रेलर भी बना डारे हूँ, पिक्चर भी बना डारे हूँ। त फटाफट अपलोडिंग करबो। आप मन ल पता होही, बता रहे हैं पिछले वीडियो में कि हाँ, 9 तारीख ले स्टार्ट करहूँ, 9, 10, 11 तक, तो तीन गांव पूरा ब्लॉगिंग मिलही आप मन ला। ट्रेलर तो ये अभी पिछले एक दो दिन में मिल जाही, पिक्चर मिलही, बाकी रही पिक्चर ह। तो एदे रोशनी अभी कारड एदे निकाल दिसे, बस हमन ला एदे ये सादा वाला कारड है, 20 किलो देथे और 100 रुपये लेथे 10 किलो में, तो 20 किलो देथे, 200 रुपये देना पड़थे हमन ला, तब चावल मिलथे भाई, बड़े आदमी हमन, है ना। तो एदे अंदर रखथन एमे। और चलथन संगवारी हो, गाड़ी स्टार्ट चालू है फटाफट। कैसे जी? काय करत हे? जाओ। जावा ना। जावा ना कहत हे, देखत? जावा ना। जाओ, जाओ, जाओ। मेरे को घर से निकाल रही है, यही बात है ना? हाँ, मेरे को घर से निकाल रही है। ठीक है, चलो चलते हैं संगवारी हो। वाह, अब चकाचक दिखिस भाई हमरे। अच्छा, तो संगवारी हो, अभी सोसाइटी पहुंच गए हैं। अउ ज्यादा भीड़ नहीं लगत हे आज, खाली खाली लगत हे आज। बिहने बिहने सब अंग लदे डारे हे भाई, सुबह सुबह तो ओकरे बाद गोटे खाड़ी मइनसे मन आत हे, छटकन बोटकन मन। पान टोरे। हाँ। त ये पान टोरे के दिन चलत हे, ओकर बाद भीड़ नहीं हे कहत हे भाई मन। त हमू मन जमा कर लेथन। तहू मन आत हे बढ़िया। ए देखो जी, कतिन जमा कर दे तो। चलो लाइन में लगे पड़ही भाई। तो लगाए। हम गलती नहीं करेंगे मालिक मांगा। ए साले, ए साले। अंगठाई माता। अंगठाई तो हाँ। सही, सही, संगवारी हो, चावल ले डारे जी। अउ तौली तेल नहीं बताए हे, काबर के ला मोबाइल धरत नहीं बने ना, तो जैसे बनथे वैसे आप मन ला बताथन। त ये दे चावल स्कूटी में डाल दे हूँ, तो अब निकलथन। चलो निकलथन भाई। टिटिट। त संगवारी हो, मैं घर पहुंच गे हंव। ए दे रोशनी कोलकी में राख दिस चावल ला, ए दे ना रोशनी। हाँ। अब का खात हस रे? हाँ, कछु नहीं खात हस। देख तो संगवारी हो, मैं जैसे चाउर ले बर गेंव ना, ये देखत हस, ये दे बोइर गुटलू के कैसे फोर फोर खा देथे। मैं लूटथे कथे मोला, मैं जैसे भागथों तन खाए चालू करथे कछु कछु ले ना रे। ऐ? हाँ। हाँ, कहा दे, देखत हस? ए दे बोइर गुटलू के दे चिरौंजी निकालही, ओ दे, ओ दे। त ओला खाही मस्त लागथे जी, फिर ओकर चिरौंजी हे ना, एक नंबर लागथे। आप मन खाए हो का? आप मन खाए हो, जरूर कमेंट से कमेंट करहू मोर चैनल में। मैं खाए हंव सा भैया कह के जरूर कमेंट करहू, या भाई कह के, कुछ भी है, आप मन के छोटे भाई हो, सब कुछ, हाँ, दीदी मन के, दादा मन के, दाई मन के, दादा मन के, सबके मैं छोटे हाँ, है ना? तो सब मन सपोर्ट करहू भाई। का? 30 साल होथे, छोटे हैं कथे। कोन ला 30 साल होथे? मोला 30 साल हो गे, ओकर बर डोकरा कथे मोला। ना डोकरी? ओकरा बर डोकरा कथस? चिरंजी भाग गे। बैठो संगवारी हो, थोकन जगह हमन चिरंजी खाबो जी। मैं नहीं देहूँ। दे ना रे, दे ना, दे ना, महूँ ल दे ना। दे, तैं खाबे ना त पीट दूहूँ। दे रे, महूँ ल चिरंजी दे। चिरंजी थू, काला दे दे मोला। दे ना रे चिरंजी दे। दे ना रे। चल एक ठो फोर के दे, तन वीडियो एंड करिहा। चल दे, जल्दी फोर के दे, जल्दी फटाक से। देख तो कैसे टुकड़ा टुकड़ा कर दिस संगवारी हो। चल आ। मुँह में भी नहीं लटकी जी। त भाई गे, आज के लिए इतना ही। अगर वीडियो पसंद आइस होही आप मन ला, त लाइक करहू, शेयर करहू, फॉलो करहू, और मोर फेसबुक में ना मोतीलाल ब्लॉग के नाम से ग्रुप भी है, पेज भी है मोर फेसबुक में, त आप मन जाओ वहाँ मोर फेसबुक पेज में, लिंक पूरा डिस्क्रिप्शन में दे रथों आप मन ला, तो वहाँ से जाओ और सब मोर हर सोशल मीडिया में फॉलो करो मोला और आगे बढ़ाओ संगवारी हो आप मन। और उहू जगह अपडेट देत रथों मैं मोर पेज में फेसबुक के, और जो मोतीलाल ब्लॉग है पेज बनाए हों, ग्रुप बनाए हों फेसबुक में, तो उहू जगह अपडेट देथों आप मन ला। तो आप मन जाओ वहाँ पर और मुझे सपोर्ट करो भाई, आधा से ज़्यादा, आधा से ज़्यादा, बहुत ज़्यादा सपोर्ट करो। त ठीक है, वीडियो भी अपलोड करना रहिथे संगवारी हो। बताना, एक ठन बताना। तो ये दे देखो, चिरंजी जी ये दे। तो चलो मिलते हैं कल नेक्स्ट व्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय।